अरे बेबी नेउची फूल तुम कहीं व्यस्त हो कहल मुझे जमती हेले नौची टिके टिके देखुची। अरे हलदियाटा नेबी ना नालीटा नेबी? हलदियाटा प्रिया को दे देबी आ नालीटा सुप्रिया को आ डेम्फटा पड़े चंपा को दे देबी। आ केबे मो बाडरे बसला केबे तू गो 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 बाबू गाँ रास्ता कोउटा रास्ता आ एपटे एपटे कौन है रे मार लो ओ पकड़ ले एपटे आ रास्ता आ एपटे मत तो टिकट के देखा गलानी फोन कर नहीं कि आशा टिकट